बैरागी भैया। हाँ जी। आ दाई करुणा हवे तेन हा। हव गा। आ देख तो अपन बहू समझा करके। हव जी। आज बड़ा प्रेम के साथ में अपन घर में रखे हवे दाई। रखे हवे बहिनी, रखे हवे दाई ओ। अउ दाई करुणा हे तेहा। हव गा। आ देख तो भैया, महंगूदास बाबा के इंतजार करत हवे। मन में चिंता हो जाथे दाई ला जी। आज जो पुरस पिता हवे, तेला आज स्मरण करत हवे दाई। या जी, या भैया। हे बाबा। हाँ जी। आज तोर देख मोर घर में कछु चीज के कमी नइ हे बाबा। नइ हे बाबा, नइ हे, नइ हे जी। लेकिन अइसे का मोर से भूल होय हवे? आज सुख करहूं कहिके बेटा बहू बिहाव करे, लेकिन आज मोर घर तना नना के दिखत हवे दाई। मोर घर तना नना दिखत हवे। हव गा। हे बाबा। हव जी। आज सारी जगत के रचना करने वाला ते हरस। अउ दुनिया के बिगड़ी बनाने वाले ते हवस बाबा। आज तोला का मांगंव बाबा? हाँ जी। आज मोला तो रुपया पैसा धन दोगानी कछु नहीं चाहिए बाबा। नहीं चाहिए जी। आज बाबा, हव जी। मोर घर तना नना होवत हे, मोरो घर में सुख शांति दे दे बाबा। या जी। आज दाई करुणा हवे तेन हा। हाँ बाबा। वो सतगुरु हवे तेला। अउ तोला का मांगंव बाबा, का मांगंव साहेब? अउ कइसे स्मरण करत हवे? जय हो। मोरा हिरदे के बसइया सतनाम। जय हो। मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मांगंव हो, जगत के स्वामी का मांगंव हो। मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मांगंव हो, जगत के स्वामी का मांगंव हो। मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मांगंव हो, जगत के स्वामी का मांगंव हो। मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मांगंव हो, जगत के स्वामी का मांगंव हो। ए जगत के स्वामी का मांगंव मियाँ, जगत के स्वामी का मांगंव हो। ए जगत के स्वामी का मांगंव बाबा, जगत के स्वामी का मांगंव हो। ए जगत के स्वामी का मांगंव बाबा, जगत के स्वामी का मांगंव ना। ए जगत के स्वामी का मांगंव बाबा, जगत के स्वामी का मांगंव। हाँ, मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मांगंव हो, जगत के स्वामी का मांगंव हो। मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मांगंव हो, जगत के स्वामी का मांगंव हो। तोरे बनाए बाबा पवन पानी हो, पवन पानी। तोरे बनाए बाबा पवन पानी हो, पवन पानी। ए, यह जिनगानी चले हे पुरस पिता, ये सारी जगत तोर बना हवे। हाँ, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। हाँ, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। हाँ, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। ये तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा हो। तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा। हाँ, तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा हो। तोरे भरोसा साहेब, तोरे भरोसा। हिरदे के बसइया सतनाम। हाँ बाबा। मोरे अंतस के बसइया सतनाम। जगत के स्वामी का मोरे अंतस के बसइया सतनाम, जगत के स्वामी का मांगव हो, जगत के स्वामी का मांगव हो। ए, तोरे बनाए बाबा धरती आकाश हो, धरती आकाश। ए, तोरे बनाए बाबा धरती आकाश हो, धरती आकाश। ए, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। हाँ, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। ए, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। हाँ, यह जिनगानी चले तोरे भरोसा हो, तोरे भरोसा। ए, तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा। या, या, तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा। हाँ, तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा हो। हाँ, तोरे भरोसा बाबा, तोरे भरोसा गा। अंतस के बसइया सतनाम, मोरे हिरदे के बसइया सतनाम, जगत के स्वामी का मांगव हो, जगत के स्वामी का मांगव हो। मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम, जगत के स्वामी का मांगव हो, जगत के स्वामी का मांगव हो। हे जगत के स्वामी का मांगव बाबा, जगत के स्वामी का मांगव हो। ये जगत के स्वामी का मांगव बाबा, जगत के स्वामी का मांगव हो। हे जगत के स्वामी का मांगव, जगत के स्वामी का मांगव हो। ये जगत के स्वामी का मांगव बाबा, जगत के स्वामी का मांगव हो। हाँ, मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम, जगत के स्वामी का मांगव हो, जगत के स्वामी का मांगव हो। मोरे हिरदे के बसइया सतनाम, मोरे अंतस के बसइया सतनाम, जगत के स्वामी का मांगव हो, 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 जगत के स्वामी का मांगव हो। रागी भैया। हाँ जी। आज दाई करुणा हवे ते हा। वो सतपुरुष ला स्मरण करे हवय जी। स्मरण करत करत भैया देख तो घर के आंगन में बइठे रहय दाई। अब वो महंगू दास बाबा के इंतजार करत रहय दाई। महंगू दास बाबा हवे ते हा। हव जी। आज देख तो गांव में संगी साथी मन संग सत्संग करे बर गे रहय गा। जय होवय जी। आज वो कतका बेर आवय। हाँ जी। त कतका बेर ए घर के बात ला गोठियावंव कहिके महंगू दास बाबा के इंतजार करत हवे या जी, या भैया। कुछ समय बाद में हव जी। अइसे मन में सोचत हवे। हव गा। अउ वो ढाल ला भैया देख तो महंगू दास बाबा हे ते हा। आय हवे जी। आज घर में आय हवे। आय हवे बहिनी वो। जब महंगू दास बाबा घर में आथे भैया, सती सफरा करुणा हवे ते चुप बइठे हवे दाई। बइठे रहिथे मन उदासी दाई। मन ह उदास रहय। हव जी। अब मन उदास कइसे नइ रही गा? हव गा। खात कमात घर में। हव जी। यदि बहू लाय हवस, हव गा। घर में अगर दुख हे त कइसे मन ह उदास नइ रही गा? उदास रही बाबा। ये तो हर सियान के बात हरे। हव जी। काबर मोरो घर में आय हवे। हव भैया। तो मोरो घर अच्छा रहय, हंसती खिलते रहय के दुनिया चाहथे भैया। सब चाहथे बाबा। दाई करुणा हवे ते हा। वाह जी। महंगू दास बाबा जइसे आथे गा। आज प्रेम से सुघर पानी दे हे दाई वो। लेकिन महंगू दास बाबा घलो गा। हाँ, मन के बात जनइया महंगू दास बाबा ये। वो तो पर के मन में का चलत हे, का दुख हवे। हव जी। ओला चेहरा देख के जान डरथे भैया। जय होवय दाई। पानी जरूर देथे। हव गा। लेकिन महंगू दास बाबा कथे, कुछ तो बात हवे गा। करुणा। हव जी। बाकी दिन मोला पानी देवत रहे। हव जी। लेकिन अइसे तोर बात का अइसे मन कुम्हलाय हवे करुणा। वाह जी। अब अइसे तोर मन में का चलत हवे? हाँ, हाँ जी। आज तोर मन के बात हवे नारी। वाह जी, वाह जी। मोला जब तक के नहीं बताबे कइसे जानहूँ नारी। ओतका टेम दाई करुणा हंस के टाल देथे, कथे, "स्वामीनाथ, आ हस, प्रेम से भोजन पा लेवव हो।" नहीं करुणा। हाँ जी। तोर बानी बतावत हवे। ओहो। तोर मन के बात ह बतावत हवे। हाँ जी। आज जब तक के तोर मन के बात ला मोला नहीं बताबे, नहीं बताबे जी। तब तक के भैया मैं तोर हाथ के एक गिलास पानी घलो नहीं पियंव मैं, हाँ। ओए। नहीं पियंव। जब ये बात ला सुने भैया, वहां पे यार देख तो बड़ा प्रेम के साथ में दाई करुणा हवे दाई। या जी, स्वामीनाथ, अगर सुने बर हे तो सुनव हो। आज तुमन दुनिया के घर ला बनाए बर जाथा स्वामीनाथ। करुणा। हाँ जी। आज का बोलत हस, ये बात ह मोला कछु समझ में नहीं आवत हवे। आज दूसरा घर के काम बिगड़े रथे, तेला बनाए बर जाथे। अउ हमर घर में का होवत, तेला तुमन नहीं जानव राजा, नहीं जानव स्वामीनाथ। करुणा। हाँ जी। अरे हमर घर में का होवत हे कहिथस? हाँ, हाँ। अरे हमर घर में ओतना लक्ष्मी असन बहू ला हमें हा। हाँ जी। जे आज मोर बाबू सिवाय कोई बात नहीं करे। आज मोर घर में अतका सुंदर ते आज लक्ष्मी बरोबर साक्षात आज मोर नारी हवय। स्वामीनाथ। तोर रहत नहीं से घर में का होही, मोला का के चिंता हे तेला बता। हमर बहू में कोई रति भर गलती नहीं हे स्वामीनाथ। करुणा। बड़ सुघर अइसन धन किस्मत हे, जो अइसन आप स्वामीनाथ मिले हो, वइसने मोला बहू घलो मिले हो। लेकिन स्वामीनाथ, मोर से गलती होही, क्षमा करहू स्वामी। अरे गलती के का बात हे भाई, ये तो घर के बात हरे। घर के बात ला घर में नहीं गोठाबे तो बहरी में थोरे जाके गोठाबे। सुनत हस स्वामीनाथ? बता ना भाई। आज हमर बेटा घासी हा। हाँ। बहू भोजन देथे, भोजन नहीं पावे जोड़ी। नहीं पावे, नहीं पावे। आज बहू के हाथ के से एक गिलास पानी ला नहीं पिए राजा। करुणा। हाँ स्वामीनाथ। कहाथस, ये बात ह मोला कछु समझ में नहीं आवत हवे। आज वो बेटी के मैं पीड़ा ला देखथंव स्वामीनाथ, अगर दूसरा कोनो बहू होतिस राजा, आज हमर घर ह करेला कस चानी चानी हो जतिस हो। वो तो अच्छा करम में कमाहन, अच्छा हमला बहू मिले हे, हमर घर के मर्यादा ला बना के रखे हे जोड़ी। करुणा। हाँ जी। ते आज अइसे मोला मोर बेटा के बारे में कहत हवस। हाँ स्वामी। आज मोला मोर से ज्यादा भरोसा मोर बेटा ऊपर हवे करुणा। या जी, या जी। आज मोर बेटा हवे ते भले ओकर सर झुक जाही, लेकिन मोर अपन माता पिता के सर ल झुका नहीं देवे करुणा। लेकिन मैं बतावत हंव ते हकीकत बात हे जोड़ी। तुम कहत हो के मोर से ज्यादा विश्वास मोर बेटा ऊपर हे कहिके। हाँ करुणा। लेकिन हमर घर में ये कहानी बीतत हे, ये समय गुजरत हे। आज बहू के या ते सकल ला देखबे, आज ओकर देखबे, अइसे लगथे कि ते चिल्ला के रो डरबे जोड़ी। आज खेलत खावत घर में काकर नजर हमर लग गे हे स्वामीनाथ। करुणा। हाँ जी। आज अइसे बात ल मोर कर गोठियावत हस तेहा। हाँ जी। आज देख तो। हाँ जी। महंगू दास बाबा अउ दाई करुणा एक दूसर में घर के आंगन में बइठ के गोठियावत हवे दाई ओ। अब वो बात ला घासीदास बाबा रेंगान में खड़े खड़े सुनत रहय, कथे बहिनी। उहू हा। हाँ जी। खोर गली ला के घर के हाँ जी। दुआरी मुहाटी में खड़े खड़े हाँ जी। अपन माता पिता के बात ला सुनत रहय गा। सुनत रथे गा। आज दोनों के बात ला सुने। वाह जी। घासीदास बाबा हवे तेहा। मन में विचार करे जी। मन में सोचथे गा। हाँ बाबा। आज मोर पिताजी हवे तेहा। हव जी। आज देख तो दाई मोर ऊपर कतका भरोसा रखे हवे। भरोसा रखे हवे का जी। आज मोर से ज्यादा मोर बेटा ऊपर भरोसा हे कहत हवे। कहत हवे जी। अउ मैं कहा देख तो मन में का सोचे हवं दाई। ओहो। वही में लभिया। हव गा। अपन माता पिता के बात ला जइसे सुनथे। सुनथे गा। घासीदास मन में सोच लेथे। हाँ भाई। यारे मैं दुख पाहूं, पाहूं संसार में। बिल्कुल सच बात ला बोले भैया। लेकिन मोर साथी यार देख तो घर परिवार नारी ला हम पर घर तेला मोला दुख दे के मोला हक नहीं हे। नहीं हे गा। मोला एकर अधिकार नहीं हे। नहीं हे भैया। आज देख तो वहां पे घासीदास बाबा वही दिन से मन में ठान लेथे इही परिवार में रहि के दाई वो सतगुरु के तब जप ला कर लूँ दाई वो। अब इही परिवार में रहि के। हव जी। आज ये दुनिया ला ज्ञान लखाहूँ मैं हा। हाँ बाबा। अइसे कहिके मन में भइया अटल विश्वास जमा लेथे गा। हे सतपुरुष, तोर नाम के बीड़ा पान लेके यहाँ संसार में 52 लाख हंसा तारे बर कहिके, लेकिन मैं माया योग में फंसे बर जावत हवं सतपुरुष। यदि मोर से कोनो भी प्रकार के गलती होही बाबा, मोला क्षमा करबे सतपुरुष। अइसे कहिके अगर दाई ददा के अगर मान ला नहीं रखत हंव, त दुनिया में कलंकित हो जाहूं। यतका बात ला मन में सोच के भइया देख तो घासीदास बाबा हवे तेहा। जय होवय जी। आज घर में आकर के आथे जी। आज सती सफरा बइठे हवय, तेला जाके वहां पे एक गिलास पानी मांगे हवे दाई। ए दे बहिनी। जब एक गिलास पानी मांगे, हव गा। सफरा, एक गिलास पानी दे दे ना री। जब ये बात ला सती सफरा सुने, सुने हवे बहिनी हो। आज भइया बइठे रहे ते एक मन के आगर में उठ के देख तो प्रेम के साथ हंस के एक गिलास पानी निकाले हे। निकाले हवे, निकाले हे। अउ पानी निकाल के भइया निकाले हे दाई। बड़ा हंस के एक गिलास पानी ला मोर पति मांगत हे कहिके। पानी ला दे हवे दाई। अउ कोन संसार में कोन अइसे नारी नहीं होही भइया? हव गा। जेल पति कहूँ अगर एक गिलास पानी मांग दिही। उही मीठ बोली के लिए तरसत रहेंव बहिनी। आज एक गिलास पानी निकाल के दे देथे। जय होवय जी। जब पानी देबे। हाँ बाबा। तो दाई सफरा मन में सोचथे। का सोचे हे बाबा? देख तो दाई, इही मीठ बानी सुने बर मैं तरसत रहेंव। तरसत रहेंव स्वामीनाथ। आज मोर पति मोर से हंस के गोठिया लेतिस के कान मोर तरस गे रिहिस बोली ला सुने बर। सुने बर जी। आज वहां पे। हाँ जी। आज घर के भीतर में जाके घासीदास बाबा पलंग में बइठे हवे दाई वो। अउ जाके सफुरा ओकर चरण में गिर जथे स्वामीनाथ। अपना प्रेम के साथ। हाँ जी, हाँ जी। आज सती सफरा हवे ते भइया। हाँ जी। आज कंचन के थाली में दाई आरती ला साजे हवे। साजे हवे जी। अउ आरती ला साज के नरियर सुपारी बंगला पान ला रख करके। हाँ जी, हाँ जी। आज घर के भीतर में जाके अपन पति के कइसे चरण मनावत हवे दाई। हाँ भइया, ये मंदिर मस्जिद मंदिरवा में जाके का करहूँ, इही पति मोर बर ईश्वर हे, इही मोर बर परमात्मा हे। अइसे जाके भइया। अब एकरे चरण में चारों धाम हे। अउ कइसे चरण मनाथे जानत हव? कइसे? चरण मना ले मैया हो, गुरु साहेब आए। ओहो। आरती उतारो मैया हो, गुरु साहेब आए। चरण मना ले मैया हो, गुरु साहेब आए। आरती उतारो मैया हो, गुरु साहेब आए। ए चरण मना ले मैया हो, गुरु साहेब आए। आरती उतारो दाई हो, गुरु साहेब आए। ए चरण मना ले मैया हो, गुरु साहेब आए। आरती उतारा हो, गुरु साहेब आए। गुरु साहेब आए, चरण मना लव दाई हो, गुरु साहेब आए। उतारो मैया हो, गुरु साहेब आए। चरण मना लव मैया हो, गुरु साहेब आए। सोने के थारी मा आरती सजाए। थाली म आरती सजाए। हाँ, सोने के थाली म आरती सजाए। हाँ, प्रेम के थाली म आरती सजाए। सोने के लोटा गंगा जल लाए। सोने के लोटा गंगा जल लाए। चरण बंदा ले मैया हो, गुरु साहेब आए। आरती उतारो मैया हो, गुरु साहेब आए। चरण बंदा ले मैया हो, गुरु साहेब आए। आरती उतारो मैया हो, गुरु साहेब आए। आरती उतारो मैया हो, गुरु साहेब आए। चरण बंदा लो मैया हो, गुरु साहेब। रागी भैया। हव जी। इस प्रकार से दाई सफुरा हवे ते गा। हव जी। जाके पूरा प्रेम के साथ आरती उतारे हे, चरण बनाए हवे गा। बनाए हवे। अब ओकर भाव भक्ति ल देख के भैया। हव जी। आज घासीदास बाबा हवे ते हा। वाह जी। बड़ा प्रेम के साथ भाई दिल से। धन्य हे सफुरा। आज दोनों नर नारी हवे भैया, एक सूत्रा के धागा में बंध धागा में बंधे हवे जी। अउ बंध करके वाह जी। वही दिन से घर परिवार में बड़ा प्रेम के साथ जीवन यापन करे दाई वो। धन मोर किस्मत हे सफुरा कि तोर जइसे मैं जीवन साथी पाहूं। आज मोर घर के मान मर्यादा ला बनाए रखे हवस। तोर ऊपर विश्वास करथंव सफुरा, सदा आज मोर ऊपर भरोसा करबे सफुरा, ये घर के मर्यादा ला रखबे दाई। आज देख तो ये घर ह तोर भरोसा में हवे सफुरा। ओहो। आज मोर माता पिता के मान ल रखे हवस। रखे हवस। आज देख तो अतका दुख अउ तकलीफ ला झेल के आज घर परिवार के मान मर्यादा कायदा ला रखे हवस। रखे हवस। आज इही किसम ला घर के मान अउ सम्मान ला बनाए रखबे दाई ओ। हाँ। अब वही दिन से भैया। हव जी। बड़ा प्रेम के साथ घासी बाबा अउ सफुरा के सुघर लगन लगे हे। लगे हवे। प्रेम बढ़े हवे वही दिन से भैया जी। कुछ दिन के बाद खाए कमाए के बाद में गा। हाँ जी। दाई सती सफुरा हे तेला भैया। हो। घासीदास वो का समझावत हवे? का समझाए हवे जी? सफुरा। हव जी। आज देख तो मैं ह मानव समाज ला, आज देख तो सत्संग ज्ञान लखाहूं कहिके आज आए हवं। ये कर सती मैं हा, ये माया के बंधन में नहीं बंधव कहिके मैं तोर दूर से रहत रहेंव सफुरा। लेकिन हाँ जी। सिर्फ घर परिवार अउ माया में रहे बर। हाँ जी। अतके जीवन नो हे सफुरा। हव जी। आज दुनिया में जाके मोर संत मन ला इही माया में रहि के मोला आज ज्ञान लखाए बर हवे। वाह जी। जब तक के हिचा से मैं घर से नहीं जाहूं, हाँ जी, हाँ जी। तब तक के मोर संत हवे तेला कइसे ज्ञान लखाहूं सफुरा। एक कच्चा धागा में ये पति पत्नी के रिश्ता मजबूत बनथे सफुरा। एक दूसर में विश्वास होना चाहिए। स्वामीनाथ, आप ऊपर अतका भरोसा हे कि खुद के मोला अपन आप ऊपर भरोसा नहीं हे स्वामीनाथ। मैं कोनो गुरु, अच्छा गुरु के कोनो चरण बनाए रहे हूँ, त आप जइसे मोला जीवन साथी मिले स्वामीनाथ, मैं आपके भरोसा में मैं खरा उतरे के प्रयास करहूँ स्वामीनाथ। आप मोर बोल के तो देखो। जब ये बात हे सफुरा। हाँ स्वामीनाथ। आज मैं देख तो ये समाज हवे ज्ञान लखाए बर मोला जाए के जरूरत हवे सफुरा। हाँ जी। आज मोर घर परिवार में मोर माता पिता के आज देखभाल करे बर तोर हाथ में सौंपके जावत हवं नारी। जाए बर जाबे स्वामीनाथ। हाँ सफुरा। लेकिन ये सफुरा के सुरता झन भुलाबे जोड़ी। जब ते जीवन में मोर रहिबे, मैं हर दुख ला सहि लूहूं राजा, वो भूख अउ प्यास ला ताप लूहूं, लेकिन मोर सुरता माया ला झन भुलाबे राजा। सफुरा। ये चरण के धूल ह अगर मोला मिल जही, ते अपन माथ में सजा लूहूं स्वामीनाथ। सफुरा। हाँ जी। अरे ते कइसे सोच ले हवस कि ये संसार में जाके भी ज्ञान लखाते लखाते तोला भुला जाहूं? हाँ जी। आज मैं हा। हाँ जी। आज देख तो ये अपन आप ला भुला जाहूं, लेकिन तोर जइसे नारी नहीं भुलावं सफुरा। अरे कुछ समय के लिए मैं अपन आप ला भुला जाहूं। हाँ स्वामी। लेकिन तो तोर जइसे नारी अउ तोर जइसे ये धर्म पत्नी ला नइ भुला सकंव मैं हा। जय हो अतका जी। विश्वास ला मोर ऊपर रख ले तैं हा। आज दोनों में अतका मया अटूट बंधन होवय, प्रेम होवय गा। घर में देख के महंगू दास बबा वो दाई करुणा रहय, मन गदगद हो गे दाई। अउ उही दिन से भइया घर में आज विश्वास बना के, आज समझा के घासीदास बबा हवे दाई। जी। तब का कहाथे, तोर चरण के मिलतिस धूल, धनी सजा लेतेंव माथ मा। आरती सजा करके ये दे, वहां से अपन पति हवे तेला। जय होवय जी। आज देख तो घर से विदा के लिए तैयारी करे हवे गा। तब का कहाथे? अब का बोलत हवे? जय होवय जी। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथा मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। लगाई लेतेंव माथ मा गा, लगाई लेतेंव माथ मा। लगाई लेतेंव माथ मा हो, लगाई लेतेंव माथ मा। लगाई लेतेंव माथ मा हो, लगाई लेतेंव माथ मा। लगाई लेतेंव माथ मा हो, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। तोरे चरण के मिलतिस धूल, लगाई लेतेंव माथ मा। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय।